अभी तो ठंड के मौसम में इतना बिजली बिल आथे, तो पता नहीं गर्मी मौसम में कितना बिजली बिल आही, जब कूलर पंखा चलही तो। जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। हमर यहाँ 200 आवत रहिस हे बिजली बिल, तेन अब कतका आवत हे? 5000, 7000 पकड़ावत हे बिल। त हमन का करबो? हमन तो 8000, 10,000 कमाने वाला हरन। और ये आंदोलन में आप कोई भी रूप से, चाहे सोशल मीडिया के माध्यम से हो, चाहे आंदोलन करके हो, आवाज जरूर उठाओ। पूरा बिजनेस सेट हे लगथे, तेकर सेती अतना प्रदर्शन, अतना आंदोलन, अतना धरना प्रदर्शन होगे अभी तक के जो हे। ये मन बिजली ऑफिस वाला मन भी तीन बार होगे, सुरक्षा निधि, सुरक्षा निधि, का सुरक्षा निधि? हर महीना में सुरक्षा निधि आथे। तो जैसे आप मन कहाथो कि 5000, 6000 बिजली बिल आथे, तो बहुत झन कमेंट करके पूछत रहिस हे कि ये मन एसी चलात होही। किराया के घर में का सामान रख सकथन, ये बता? कूलर, पंखा और लाइट तो ओतना तो चलबे करही। कि चलो मोर साथ, मोर साथ चलो कि मोर घर ला भी चेक करूँ, मोर घर में का का चीज हे, का नहीं हे। जेन राज्य में बिजली उत्पादन होथे, जेन राज्य में कोयला उत्पादन होथे, जेन राज्य से हम बिजली के मार झेले ल पड़त हे, जेन ह 200 रुपया पटात रहिस, 2000 रुपया बिल आवत हे। बिजली के बिना रहना चालू तो नहीं कर सके, या अपन लइका ला पढ़ाए ल बंद नहीं कर सके, या खाना पीना ला बंद नहीं कर सके, या तो ककरो कर ले कर्जा लिही, या तो फिर वाकई में बिजली ला काट के वह घर में बैठी। अब ये समय आही ना तो कोई सरकार ही नहीं बना, हमर जोहार छत्तीसगढ़ पार्टी के अब सरकार ही बनाबो। वो महतारी वंदन योजना एक लॉलीपॉप के बरोबर, यानी हमन ला टूहू दिखावत हे, यानी तो। एक ठो रूम के 5300 बिजली बिल यही महीना पटा। 188 रुपए जो है ये बिजली बिल यहाँ पर आथे घर में। ये तो एक खोली के घर के बिजली बिल है, तो जहाँ दो दो खोली है वहाँ समझ सकते हो कि कितना बिजली बिल। सब झन अपन 3 रुपया के बजाय 6 रुपया यूनिट होगे हे, ऐसे करके बोलथे। अगर बिजली बिल वाला भाई ल बोलथन कि इतना बिजली बिल, इतना यूनिट किसे बढ़त हे करके, ठेकेदारी काम हरे भाई, रोजी मंजूरी के, कोई गवर्नमेंट सर्विस नहीं है। ऊपर से अपन खर्चा भी चलाना है, लइका लोग ला पढ़ाना है, तो कहाँ से इतना भरपाई कर पाही? भाई, ये बिजली बिल हा कोनो भाजपा कांग्रेस देख के नहीं आवत हे। ये बिजली बिल हा कोनो साहब या बिजली विभाग के घर में घलो आवत हो। बराबर ये बिजनेसे हरे, मतलब सरकार ला लगिस कि नया मीटर लगाए लगे, वो भी अदानी के मीटर। सरकार ला हम मांग नहीं करें नवा मीटर के, हमर जो पुराना मीटर रहिस हे वही मीटर में हमन खुश रहेन। 10,000 कमाने वाला आदमी 5-6 हजार रुपए तनख्वाह जो है बिजली बिल में दे दिही, तो लइका ला का पढ़ाही और खाना ला का बनाही? और जीना दुश्वार कर दे हे। सरकार काबर बनाथन बता ना, हैं? हमर हर समस्या सुने, हर सुख दुख में साथ दे, फांसी लगा लन का हमन हा? 800, 900, 1000 रुपए जो है बिजली बिल, बहुत झन घर में 3-3 हजार भी आथे। और देखो, ओकर पहली 200, 250 आत रहिस हे, और अभी ना बहुत ज्यादा, अभी 3 महीना से ना बहुत ज्यादा आत। नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ में बढ़ते बिजली बिल ला लेके लगातार जनता मन हा परेशान है और परेशान होके सिर्फ घर में परेशान होकर ही रह जाथे। और एकर अलावा लगातार आप मन ला प्रदर्शन देखे बर मिलथे अलग-अलग जगह पे, और सबसे प्रमुखता के साथ में अगर कोई प्रदर्शन करथे बिजली बिल ला लेके, आम जनता ला लेके, तो आप मन ला देखे बर मिलत होही जोहार छत्तीसगढ़ पार्टी और छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जो लगातार इनिशिएटिव लेथे और आम आदमी के चेहरे में जो है एक थोड़किन मुस्कान लाए के प्रयास करथे। काबर कि लगातार जो बिजली बिल बढ़त जात हे, जेकर तनख्वाह महीना के 10,000 है, वो 5-5, 6-6 हजार रुपए बिजली बिल पटात हे। तो बड़ा सवाल ये है कि अगर अतना अतना बिजली बिल पटाबो या फिर अउ समस्या ला देखबो, तो घर के राशन पानी, लोग लइका के पढ़ाई लिखाई ला कैसे मैनेज करना है, ये सबसे बड़ा सवाल आम घर में हो जाथे, जेमन 10-15 हजार रुपए कमाथे महीना। तो एकर अलावा बहुत सारे सवाल है, लेकिन आज बात कर लेथन। जागेश्वर भैया हमारे साथ में हैं, जे हा आज सबके साथ में मिलकर यहाँ पर एक दिवसीय जो है प्रदर्शन करत हे, बात कर लेथन। बड़ा सवाल है कि बिजली बिल के कीमत लगातार बढ़त जात हे, जे हा 10,000 कमाथे और 5,000 अगर बिजली बिल दिही, तो लइका ला का पढ़ाही और घर ला कैसे चलाही? तो आज का प्रदर्शन बर आए हो? जोहार छत्तीसगढ़, मोर नाव जागेश्वर छत्तीसगढ़िया है, छत्तीसगढ़िया क्रांति सेना जिला अध्यक्ष दुर्ग। अउ आज के जेन ये आंदोलन है, ये जामुल के जेन टीम है, जेन जामुल के परेशानी है, जैसे हमर नगर अध्यक्ष है जोहार छत्तीसगढ़ पार्टी के, क्रांति सेना के नगर अध्यक्ष है, हमर जोहार छत्तीसगढ़ पार्टी के उपाध्यक्ष है, तो अइसन जेन जामुल के टीम है, आज ये जामुल के समस्या ला लेके हम हा बिजली विभाग के घेराव करत हन। और यहाँ आप हा जानत हो, लगभग 1.5 साल पहली लेबर कैंप जामुल में एक गुड़िया जे 9 से 12 साल के बीच में लगभग रहिस हे अंदाजा, तो वो गुड़िया हा कपड़ा जेन सुखाए रहिस हे, वो हा तार में चल दिस और तार से निकालते हुए ओकर मृत्यु हो गई। करंट लग गई। है ना, तो करंट लगे से दुर्घटना हो गई। वो समय हम हा 1.5 साल पहिली हम हा बिजली विभाग ला आवेदन देन कि भाई आप जेन बिजली के तार मन हा घर के ऊपर से गुजरे हे, पहिली पुराना बस्ती रहिस हे, कच्ची मकान, तो आप जैसे पाए वैसे खींच दे रहे हो सीधा सीधा, लेकिन आज वो मकान हा पक्की होवत हे और ऊंचा होवत हे, तो आपके जेन तार हे वो एकदम घर के सीधा सीधा बीचों बीच में जावत हे। यही तो सिस्टम ला करना हे का, समय के साथ परिवर्तन करना है। और आप अभी भी देख सकते हो कि दुकान या मकान के ऊपर से बिजली तार गई। बस, तो वो बात ला लेके हम मांग रखेन, लेकिन 1.5 साल हो गए, का मजाल कि यहाँ पे एक कन भी परिवर्तन आ जावे। हम लगातार फॉलो अप लेत रहेन, बार बार जाके बात करत रहेन, लेकिन थोड़ा भी कोई परिवर्तन नहीं है। का बोलत रहिस हे 1.5 साल में अभी तक? 1.5 साल में बस यही बोलत हे कि टेंडर होवत हे, एक साथ बदलही, स्टेप बाय स्टेप बदलही, बस यही बात ला हम सुनत आहन। तो अभी 15 दिन पहिली ज्ञापन देन, बोलेन कि अगर हमला 15 दिन में जवाब नहीं मिलिस तो फिर हम एक दिवसीय आंदोलन करबो, और ओकर बाद भी अगर 1-2 महीना में काम नहीं होइस तो हम अनिश्चित काल आंदोलन करबो। तो ये प्रमुख मुद्दा रहिस हे। दूसरा मुद्दा हमर रहिस हे कि पूरा जामुल भर में आप देखहू तो ट्रांसफार्मर मन ला खुला खुला हे भाई, ओकर तार मन ला बाहर निकाल के चीनी नहीं लगा हे, चीनी के जगह में तार ला लगा दे हे। गलती से गाय गरवा हो गए, लइका मन अगर खेलत कूदत कहीं, हादसा लगातार होत हे। हाँ, वहू हादसा हो सकथे, एकदम 100% ये स्थिति बने हुए हे। और बिजली बिल के मुद्दा तो पूरा छत्तीसगढ़ ह त्रस्त हे। आप 10,000 रुपया के रोजी रोजगार कमात हो, 1500 रुपया लइका के फीस भरत हो, 1500 रुपया के राशन लात हो, 1500 रुपया के सब्जी लात हो, अउ अगर बीच में काकरो तबीयत खराब हो गए तो हम 10,000 कमात हन, तहू ल कर्जा ले बर लगथे। ओकर बाद भी जेन राज्य में बिजली उत्पादन होथे, जेन राज्य में कोयला उत्पादन होथे, जेन राज्य से हम हर राज्य ला बिजली देवत हन पूरा देश भर में, आज उही राज्य ला डबल बिजली के मार झेले ल पड़त हे। जेन ह 200 रुपया पटात रहिस, 2000 रुपया बिल आवत हे। तो लोगन ह बिजली के बिना रहना चालू तो नहीं कर सके, या अपन लइका ला पढ़ाए ल बंद नहीं कर सके, या खाना पीना ला बंद नहीं कर सके, तो वो करही का? या तो ककरो कर ले कर्जा लिही, या तो फिर वाकई में बिजली ला काट के वो ह घर में बैठही। तो ये स्थिति ला दे हे छत्तीसगढ़ के सरकार ह। और मैं यही चीज सवाल ला मैं बार बार बोलता हूँ, ये जेन पार्टी वाला मन हे भाजपा कांग्रेस में जुड़े हुए, खास करके छत्तीसगढ़िया भाई, ये बिजली बिल ह कोनो भाजपा कांग्रेस देख के नहीं आवत हे। ये बिजली बिल ह कोनो साहब या बिजली विभाग के घर में घलो आवत होही। तो ये आंदोलन हर एक घर के आंदोलन हरे, और ये आंदोलन में आप कोई भी रूप से, चाहे सोशल मीडिया के माध्यम से हो, चाहे आंदोलन करके हो, आवाज जरूर उठाओ। आप आवाज नहीं उठात हो, तेकर सेती ये सरकार जो मन में आए वो करत हे अपन हिसाब से। तो येला बदले ला लगही। आवाज जागत हे भाई। जामुल में भी जोहार छत्तीसगढ़ पार्टी अब अपन आगाज करत हे, काबर इहों राजनीतिक परिवर्तन बहुत जरूरी हे भाई। आने वाला साल में चुनाव हे, तो वो चुनाव ला देखते हुए जेन हमर प्रमुख मुद्दा, जेन पहिली लड़त हन हमन ह निस्वार्थ, 12 साल से छत्तीसगढ़िया क्रांति सेना मुआवजा दिलवात हे, कहीं पे लड़ाई करत हे, जल जंगल बर लड़त हे, खारून नदी ल बचाए बर जावत हे, तो वो सब लड़ाई ला लड़त हे। लेकिन ये में होथे का कि हम लड़ाई लड़त हन, लेकिन वो लड़ाई में हम भी मन ला जेल भेज दे जाथे। वो लड़ाई में हमरे मन के एक झन के लड़त हन, ओकर तब लड़त ले 10 झन के अउ शोषण हो जाथे। तो ओकर सेती छत्तीसगढ़िया क्रांति सेना अपन राजनीतिक विंग जोहार छत्तीसगढ़ पार्टी बनाइस पिछले विधानसभा के 10 दिन पहिली। अउ आज वो पार्टी ह अब आने वाला समय में जामुल में चुनाव लड़ही। अब वो लड़ाई ला जनहित के मुद्दा लेके ही लड़बो, तब हमला जन ह सहयोग करही। अब आज वो लड़ाई ला पहिली भी लड़त रहेन, आज भी लड़त हन, जेन संगठन से लड़त रहेन, अब वो पार्टी मिल गए हमला, हमला सत्ता में बैठे के मौका मिलत हे। आज जब बैठही तो यहाँ छत्तीसगढ़िया मन के और छत्तीसगढ़ वासी जतका भी हे, वह हमर नगरवासी जामुल के भी, तब चेहरा में ओकर मुस्कान आही। अउ कोन ह ओकर बाद में फिर बिजली बिल ला बढ़ाथे, कोन ह घर के ऊपर ले तार ला लेगथे, कोन ह ट्रांसफार्मर ला खुल्ला रखथे, ओला हमू मन देख लेबो। ठीक है, पूरा बिजनेस सेट है लगथे, तेकर सेती अतना प्रदर्शन, अतना आंदोलन, अतना धरना प्रदर्शन हो गए, अभी तक के जो है बिजली बिल के कीमत भी कम नहीं होथे और कोई असर भी सिस्टम ला देखे बर नहीं मिला। जोहार छत्तीसगढ़, आपके चैनल के देखइया सबो दर्शक मन ला मोर तरफ से जोहार पैलगी हे। मोर नाम कमल पटेल, जोहार छत्तीसगढ़ पार्टी जामुल नगर अध्यक्ष। जैसे आप बोले हो बिजनेस हो गए हे, बराबर ये बिजनेसे हरे। काबर कि सरकार ला का हमन ह नया मीटर के मांग करे रहेन, पुराना मीटर भी रहिस हे, तो भी ले हमर जो बिजली के जो हमर खपत रहिस हे, जितना हमन ला यूजेबल रहिस हे, उतना तो हमन यूज करते रहेन वो मीटर में। तो ऐसे का मतलब सरकार ला लगिस कि नया मीटर लगाए लगे, वो भी अदानी के मीटर? स्मार्ट मीटर का। स्मार्ट मीटर बोलत हे, स्मार्ट मीटर बोल के वो ह कहीं ना कहीं जनता ला लूटे के काम करत हे। तो कहीं ना कहीं बिजनेस हे, ये उद्योगपति मन ला ये फायदा पहुंचाए के काम करत हे ये सरकार ह। सरकार ला हम मांग नहीं करें नवा मीटर के, हमर जो पुराना मीटर रहिस हे वही मीटर में हमन खुश रहेन। सरकार अगर बोलत हे कि डिजिटल करत हो, तो डिजिटल आप खाली जनता के ऊपर मत करो, खाली आप जनता ला भी फोकस करो कि वो डिजिटल के लायक जनता है कि नहीं, उतना वो लायक ला बनाओ। सब चीज तो आपके हाथ में हवे, जनता ला उतना रोजगार देवो कि वो उतना आपके वो भरपाई ला कर सके। लेकिन जनता के आवक कहीं ना कहीं 10,000 के मैक्सिमम में हवे, वो बढ़ोतरी ला देख लो। छत्तीसगढ़ में ही बिजली ह उत्पादन होथे, छत्तीसगढ़ में जल है, जंगल है, जमीन है, कोयला है, सब छत्तीसगढ़ में है। सब चीज यहाँ पे सुविधा रहे के बावजूद छत्तीसगढ़ में ही बिजली के जो बढ़ोतरी है, इतना डबल टिबल गुना में आवत है। बाहर बिजली बिल ला बेच के, जहाँ दिल्ली ह छत्तीसगढ़ से बिजली ला खरीदथे, वहाँ पे फ्री बिजली दिए जाथे। जहाँ छत्तीसगढ़ में बिजली उत्पादन होथे, वहाँ पे डबल टिबल बिजली बिल देथे। तो कहीं ना कहीं ये सरकार छत्तीसगढ़ वासी मन से, छत्तीसगढ़ प्रदेश से, छत्तीसगढ़िया मन के साथ शोषण करत हे। हमन पुरजोर विरोध करथन ये स्मार्ट मीटर के, ये सरकार भाजपा में जो बैठे हे सरकार के। जोहार छत्तीसगढ़। बाकी ये जो बिजली बिल के समस्या है, सबसे ज्यादा महिला मन ला सहे बर मिलत हे, काबर कि घर ला चलाना महिला मन के हाथ में है। सुबह से शाम तक के जो है महिला मन घर में रहथे, अलग-अलग काम ला ध्यान देथे और लइका मन ला भी पढ़ाए और स्कूल भेजे के काम करथे। जब 10,000 कमाने वाला आदमी 5-6 हजार रुपए तनख्वाह जो है बिजली बिल में दे दिही, तो लइका ला का पढ़ाही और खाना ला का बनाही और जो बाकी खर्चा है, वोला कैसे देखही? कतना समस्या में महिला मन है, ये बड़ा सवाल है। बहुत तकलीफ है, बहुत दुखदई है। हमर छत्तीसगढ़ ला ऐसे बना दे है कि गरीब ला जीना दुश्वार कर दे है। सरकार काबर बनाथन, बता ना, हैं? हमर हर समस्या सुने, हर सुख दुख में साथ दे। एकरे सेती तो मुखिया बनाथन का हमन? ये ऐसे का मुखिया ही करत हे जो छत्तीसगढ़ के गरीब ला जियने नहीं देवत हे? फांसी लगा लन का हमन हा? हैं, बता, हमन लइका मन न पढ़ सके, इतना बिजली बिल के महंगाई म, हैं? देख, हमर यहाँ 200 आवत रहिस हे बिजली बिल, तेला अब कतका आवत हे? 5,000, 7,000 पकड़ावत हे बिल। त हमन का करबो? हमन तो 8,000, 10,000 कमाने वाला हरन हमन, हैं? 8,000 में हमन काय करबो, बता ना? इतना सब्जी महंगा, तेल महंगा, हर चीज महंगा हो गए, गैस। बच्चा मन के फीस अभी कितना खर्चा होत होही हर महीना? बच्चा के तो वही 3,000, 4,000 अइसने लग जाथे किताब, हाँ, फीस लग जाथे। ओकर अलावा राशन के कितना खर्चा है? और राशन के वही 5,000 ओखर जोड़ ले। है ना? और कहीं घूमे बर जाना है तो ओकर खर्चा अलग है। हाँ, ओखर अलग है। घूमे बर भी जाए के नाम नहीं लेती है, घर में अनाज नहीं आथे तो घूमे के का सोचबो हमन? हमन ला तो बिजली बिल कम, यानी इहाँ जब बिजली बनथे त इहाँ कम होना चाहिए ना, जीरो में आना चाहिए ना, त काबर हाई फाई हमन ला बिजली दे? इहाँ के कोयला बल्कि राजस्थान में पहुँचाए इहाँ के हे ला। लेकिन यहाँ बिजली बिल जब बनत हे, यहाँ बनथे, त यहाँ एकदम जीरो होना चाहिए। यहाँ दारू भट्टी खोल सकथे, बिजली बिल के हाई फाई रेट बढ़ा सकथे, लेकिन अच्छा शिक्षा नहीं दे सके, न अच्छा मेडिकल यानी हॉस्पिटल नहीं दे सके, न अच्छा स्वास्थ्य नहीं दे सके। यानी कि हमला, यानी कुल मिल के मन हा गरीब ला मारना ही चाहत हे। कुल मिला के कहीं से खुशी नहीं मिलत हे। कहीं हमला इसने सरकार, मैं सोचता हूँ सरकार ला हमन ला अब ये समय आही ना तो कोई सरकार ही नहीं बना। हमर जोहार छत्तीसगढ़ पार्टी के अब सरकार ही बनाबो, ना कांग्रेस चाहिए ना भाजपा चाहिए। अउ आए दिन देखत हो ये महतारी वंदन योजना देत ना, वो महतारी वंदन योजना एक लॉलीपॉप के बरोबर, यानी हमन ला टूहू दिखावत हे, यानी कि वो, अउ अपन हा 1000 रुपए दे के 5000 हाँ, बिजली बिल आथे। हाँ, बस वही काम करत हो, यानी। हाँ दाई। देथे ओकर से डबल तिबल हमन के बिजली बिल आथे। एक ठो रूम के 5300 बिजली बिल यही महीना पटा हमें ह। वो भी किराया के घर में रहित हो, किराया के घर 2000 किराया पटा। पहले हमन जब वीडियो बनाए है ना बिजली बिल में, तो जैसे आप मन कहा थो कि 5000, 6000 बिजली बिल आथे, तो बहुत जन कमेंट करके पूछत रहिसे कि एमन एसी चलात होही, बड़े-बड़े टीवी सामान चलात होही। किराया के घर है भैया, किराया के घर में का सामान रख सकथन, ये बता। यही तो जरूरत के सामान, वही कूलर, पंखा और लाइट तो उतना तो चलबे करही। 5000 तो नहीं आता। 5000 उतना में भैया, 5000 किराया, किराया के घर। अभी भी मैं ये समय भी आ रहा हूँ कि यहाँ से पूरा जितना गाली वाली भी देख गे हों मैं तो, ये महीना बिजली बिल पटाय ल यहीं आए रहे हों, गाली वाली फुल गाली देख गे हों। ये भी बोले हों कि चलो मोर साथ, मोर साथ चलो कि मोर घर ला भी चेक करूँ, मोर घर में का का चीज है, का नहीं है करके। किराया के घर में मैं का चीज रख सकत हूँ? एक ठो रूम, अभी छोटे से रूम, वही में हमन ला सब ला गुंजाइश करना है। अपन फैमिली अतना चार झन रहिथन और दो झन बच्चा है, वही में पढ़ाना लिखाना है, त हमन का कर सकबो उतना 10,000 पेमेंट में? 7,000 ऐसे निकल के 4,000 में, बता, बिजली बिल पटाय हों मैं, रो गे हों भैया, रो के। रोना आथे ना? रोना आथे भैया, एक ठो रूम में 3,000 बिजली बिल आथे, और हमन 2,000 किराया देथन, और कुछ नहीं भैया, कूलर है, पंखा है, बस अतने बस। तो हमन खाबो काला 10,000 पेमेंट में? बिजली ऑफिस आथन त का बोलथे, साहब कहाँ है बोलथे, का बोलथे, हॉस्पिटल में है, भर्ती है, एडमिट है, ऐसे टाइप के बोलथे भैया। वो दो बार हो गए, 2 महीना हो गए। हॉस्पिटल से उबरतीस मत ऑफिस वाले सर ह बोलो, मैं ये भी बोल के गया। ओला लगही, गरीब के बददुआ लगही, ओला बददुआ लगही, गरीब के जो हमर आए दिन गरीब के ऊपर शोषण काबर है? आए दिन हमर गरीब के ही साथ काबर इतना शोषण कर, इतना खेल काबर खेलत हे सरकार ह? सरकार तो गरीब के मदद करे बर हजार हजार रुपया देत हन बोलत ना, हमन वापस ओकर मुंह में फेंक देना चाहतन। हमला नहीं चाहिए 1000 रुपया। जे मन ला मिलत ते मन ला, हमला त मिलतेच नहीं, त कइसे करबो? मिलत नहीं, फिर भी बिजली बिल पटाथन नहीं। हमला नहीं मिलत महतारी योजना, लेकिन फिर भी बिजली बिल पटाथन, त ओतका कार पटाथन। जब हमर आदमी गार्ड काम करथे, 6,000 मिलथे, 6,000 में हम कार अथी करबो? पाँच, हाँ, चार, काय करबो ले बता। कितना पटाए हो ये बार? ये बार हमर मन के 2400 आहे। हाँ। अउ हर दिन कतका पटात रहेन पहिली, पहिली पटात रहेन 300, 200 ऐसे आत रहिसे। अब 2 महीना में हम 7,000 पटाए हन। एक महीना पैसा लाचारी, एक महीना पटाबे नहीं करेन, पटाए के हैसियत नहीं होइस। 6,000 पेमेंट का करबो? तबियत खराब होइस सब में, तबियत डॉक्टर ला दे देन, पैसा नहीं होइस, एक महीना के नहीं पटाएन, दूसरा महीना जब पटाएन गेन त 7,000 हो। दवाई तो कुछ ना कुछ जरूरत आत दवा तो जरूरी, बिजली बिल भले कुछ हो जाए, अउ ओतके तो करी ना, अउ खान के लिए का करे, कर सकते, लेकिन हमरा जरूरी पैसा के, जे पहली सिर्फ तन ल देखबो, तबियत खराब हो गए तो अस्पताल में पहली देबे, पहली बिजली बिल नहीं पटावन, पहली ओला देखबो, बच्चा उच्चा के तबियत खराब है, ओकर इलाज कराबे, खाना पीना बर चाहिए, ये सब तो एकदम जरूरी है। बाकी बिजली बिल पाछू ही। फिर भी बिजली बिल पटात भी रहेन कैसे भी करके, लेकिन बहुत ज्यादा पटाए ले, बहुत ज्यादा बोलत है, तो अतका म काय कर सकते? अब नहीं हो सके। अब नहीं हो सके बिजली बिल, अतका से कहाँ पटाबो? मैं तो समय आ रहो, ये भी बोले हूँ कि हमन घर जाके पूरा सुनता मिला के जतना मीटर है उतना तोड़ फोड़ करके छोड़बो। हमन ला मीटर यानी हमन ला बिजली भी, हमन ला चाहिए ही नहीं बिजली। अतना अतना बिजली चलाबो त किराया घर में बच्चा पढ़ाबो कि बिजली उपयोग करबो, काकर काकर देबो हमन ह? दो तीन बार हो गया आवत, लेकिन कुछ नहीं सुने। ये मन बिजली ऑफिस वाला मन भी तीन बार हो गए। सुरक्षा निधि, सुरक्षा निधि, तो का सुरक्षा निधि? हर महीना में सुरक्षा निधि आथे। जब भी आवे तो भी हमला वैसे वापस। तो ये महिला मन के सबसे बड़े समस्या, जैसे मैं कहत रहे हूँ, वो आप मन ला देखे बर मिलिस हे। और जो लगातार समस्या रहिथे, आप मन देख सकते हो कि तमाम सब मन अपन काम ला छोड़ के आज ये जो बिजली बिल के समस्या है, ओकर बर धरना प्रदर्शन जामुल के बिजली ऑफिस के बाहर में सब मन खड़े हैं। आप मन देख सकते हो कि जोहार छत्तीसगढ़ पार्टी और साथ ही साथ छत्तीसगढ़िया क्रांति सेना यहाँ पर धरना प्रदर्शन बर मौजूद है। सब झन महिला मन अपन काम ला छोड़ के आए, बात कर लेथन। आप मन तस्वीर में देख सकते हो कि कैसे जो है सब दाई मन आए हैं अपन अपन काम ला छोड़। कैसे पहुंचे हस दाई? बिजली बिल के हम पहुंचे हैं, 7,000 भर बिजली बिल आवत हे। अउ गरीब आदमी कहाँ ओते कन बिजली बिल आही त कहाँ के पटाबो? हाँ, 1,000 कहूँ सरकार पैसा दे दी तो ओतके में हो जाही, वो पैसा नहीं दी तेन मन। तेन लेकर, हाँ, कुछू नहीं चलत, पंखा उंखा नहीं चलत हे, कूलर नहीं चलत हे, ओकर नहीं दी तेन मन फिर बिजली बिल ला कम करे। हाँ। तो जब तक कम नहीं हुई तब तक बैठू? हाँ, बैठे रही। घर में का का चलाथो जी? ये बिजली बिल लाए हो का? ये बिजली बिल लाने हन। दिखा, कितना है? ये रे। हाँ दीदी। बिजली विभाग से निवेदन करे बर आहन भाई कि बिजली बिल कम करे करके। हाँ। अभी तो ठंड के मौसम में कूलर पंखा सब बंद हवे, ओकर बावजूद भी हाँ, ठंड में तो पंखा भी नहीं चले। बंद है, ओकर बावजूद भी बिजली बिल बहुत ज्यादा आथे। 3 रुपया के बजाय 6 रुपया यूनिट हो गए है, ऐसे करके बोलत हे। अगर बिजली बिल वाला भाई ल बोलथन कि इतना बिजली बिल, इतना यूनिट किसे बढ़त है करके, तो हमन नहीं जानन इतना कैसे आथे, तुमन जलात हो करके बोलथे। जबकि मोर यहाँ कोई भी अभी घर के मन भी नहीं है, मोर घर के सास ससुर मन अपन गाँव हवे, हमन तीन प्राणी बसन एक लाइट जलथे और टीवी तो चलबे नहीं करत हे, ओकर बावजूद भी इतना बिजली बिल आथे। घर में का का काम करथे सब जन? ठेकेदारी काम हरे भाई, रोजी मंजूरी के, कोई गवर्नमेंट सर्विस नहीं है। रोज कमाना, रोज खाना है। अतना में इतना महंगा बिजली बिल दू। हाँ, बिजली बिल, हाँ, 1000 देत नहीं, ओखर से ज्यादा तो बिजली बिल ला पटाए लगत हे। ऊपर से अपन खर्चा भी चलाना है, लइका लोग ला पढ़ाना है, तो कहाँ से इतना भरपाई कर पाही? यही सब स्थिति ला देख के रोना भी आथे। रोना भी आथे भाई। अभी तो ठंड के मौसम में इतना बिजली बिल आथे, तो पता नहीं गर्मी मौसम में कितना बिजली बिल आही, जब कूलर पंखा चलही तो। बोल छत्तीसगढ़ महतारी। आप मन देख सकते हो कि ये 1000 रुपए, 988 रुपए जो है ये बिजली बिल यहाँ पर आथे घर में। ये तो एक खोली के घर के बिजली बिल है, तो जहाँ दो दो खोली है वहाँ समझ सकते हो कि कितना बिजली बिल। सब झन अपन बिजली बिल लेके आए हैं, ये बिजली बिल ला लेके सब मन आए हैं अपन समस्या ला दिखाए बर। ये कब के हरे? 2 महीना, 3 महीना के लान भाई ये भी। देख सकते हो आप मन, ये 800, 900, 1000 रुपए जो है बिजली बिल, बहुत जन घर में 3-3 हजार भी आथे। हाँ, तो मोर यहाँ मिही बस हों ना भाई, मोर यहाँ कोई नहीं है और मोर हस्बैंड। हाँ, और देखो, ओकर पहली 200-250 आत रहिस हे बे, और अभी ना बहुत ज्यादा, अभी 3 महीना से ना बहुत ज्यादा आथे, जबकि अभी मोटर स्मार्ट मीटर वगैरह लगे। हाँ, अभी जबकि ना मोटर, कूलर वगैरह सब बंद है, ओकर बावजूद भी। ये सबसे बड़े समस्या है बिजली बिल के, जो हर आदमी ला छत्तीसगढ़ के सहे बर पड़त हे। और बड़े तकलीफ के बात ये है कि जो उम्मीद आम जनता ह सरकार ले करथे कि कम सुविधा में सब चीज हम मिल जाए, वो सुविधा जो है छत्तीसगढ़ के लोग मन ला नहीं मिलत हे। तकलीफ में जितना महिला मन आप मन देखत हो, ये सब झन मन यहाँ पर पहुंचे रहिस हे अपन प्रदर्शन करे बर बिजली बिल ला लेके। बाकी आप मन ये विषय ला लेके का कहना चाहू, कमेंट करके जरूर बताओ। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।